ओकरा रैन पका के देवे अखनी लगन पाती फंसिया पड़ल है। गीत सब हजार के हजार सीखने छिए आ कहिया ठीक होते बियाह कहिया न इहो सरधुआ काल है भ गेल घर में बुझलिए। हमर शादी बियाह नहीं भेल है कमती में छाड़ा के त भ जीते हजार ठमन से घटकैती करे चाहिए के बीत के हेते चलते नहीं होई पूरा गाय। हां कथी भर बनाई छ वे कहले हमर गीत सोचले रह जाए तोहर बियाह नहीं हेतु एक नंबर के तुम ठेला छ तो अपना लागी पहले सोचा न अपना के देबे न कला हमरा कहबै छ सोचे भाई रे हम त हिया हार देली जहिया वो एकटा गोथी घटकाल रह कॉल के ले हमरा नहीं पसीना तहिया सम्मान में रख लेने नहीं करबे दिया लड़का केला कर के पसीना मालूम है तू लड़का वाला के गाड़ के हम पड़ल ते हुआ त न कर के पसीने तो वो हमरा डरे से कमेंट करत हमने गाड़ पर भाई एगो बात कह ई सब छोड़ अपन जे उजाड़ का परवा छला से कहां देखे छे तीन चार होते कत गेल हमरा त बियाह के छोकरा रे कहिया हमरा भाई के बियाह होतै तब जो है से वो गीत गाबै आया लई सुबह के लागनमा सुबे हो सुबे सुबे होलू लाडुआ सुबे होलू पापा सुबे हो सुबे तू अभी कल हमर बियाह के नाम लगा ले अपना बियाह सुबे होल तब लड़का के भाई ने बड़का जैसे अथी सुबे होता है हां अशुभे रहता है तो वो सब बात छोड़ ना कथी कर कहलिया उजर का परवा है ने हां पिंगला के खोप में रहे पिंगला के खोप हां कहता या गए ग 4-5 दिन से उजरी के नहीं देखे छियै एगो गप मालूम बा कथी पिंगला कत से को परवा उठा के लौने अपना खोप में देवे ओकर परवा के ककरो खोप में चाहे त परवा के पटिया के ल जाय हे जके हरूर रे अपटा ओकर परवा है गए ओकरा जाके कहि त रुक पहले हमरा अपना खोप ने देखत हमरा बते उ नहीं समझे वाला तोरे से समझता हूं हम पहले खोप ने देखे छियै होतै त बरबनिया नहीं होतै त जाके लड़ आई टोला के बिगाड़ता उजरा परवा केना ते हिम्मत होता अपन परवा के लगे के हो से कहि त ओका छोड़िया दे ते उजरी बे उजरी गदिया गए करिया है पूरे खाली भ गेले ये चरवा पिंगला केहर फसौआ परवा अन्य है कि जान गेलिए ओकरा छत पर देखे छियै जम्मे करिया हमर उजरी के ओत है देखे जा लोग सब ओकरा घर पर केला घूम है देखे छी वे है जे है से हमरे परवा है। हां रुक ओकरा हम देखबै छी हां वे है छै उजरी परवा हमरे अगे उजरी धनवंती सबटा ते अगे देखे छी हमरे परवा है हमर बोली सुन के बेसी नहीं उड़े है ए कता गेला है एकरा दिमाग को तो चोरा चल गया उजरी छा उजरी हां देखी वा है चोर विद्या कहने है चोरवा सब कही के गजाला उजरी हम छिया याद है अगे केरा के जग गए ए मोह कान संभाल करावे तो भर गुस्सा उड़ा देबा से कह दे छिया केहन तो खानदान के आदमी छ तोहर बाऊ एक नंबर के मेर ला जा हमरा अपना परवा खोप में 50 टा छला सबटा के उड़ार के तोहर परवा हम अपना खोप में धइने है हां ओकरा जल्दी से हमरा घरे पठावा से कह दे छिया हे एमे कोई परवा न ता तो तोहर बाऊ के लगाय है वो परवा है अरिया आंख देखल का उधर का परवा के देखा तो हुआ है देखा हुआ है ना हमर परवा है हां बाऊ का लगाय है वो तोहर बाऊ कहबै का बाबा नहीं करब ये बाबा करे न करतै हमर परवा है वो तो परवा उठेल कथी भेलै कथी हमरा घरे वो उजरा रहत 4 दिन से गायब है यहां के परवा ओकरा बियाह क के ल आइल हुआ दे वो लोग बात में आइबे कैले परवा तब हमर भेले ना मोह भस का यहां के छोड़ और तो परवा छोड़ पहले से उठेर गेलो ए देसी ने बात से कह दे छिया तोहर बाऊ यार कहिया हो बहुत यारा से उठा के ल यो बाप नहीं जाके दे तो पकड़ला ने जाता है अहां के परवा हमरा खोप में ना हमर भेले कि अहां के तोरा खोप में तो कहला हमर खोप कथि है नहीं परवा के अपन बांध के बांध के कोन ढंग के आदमी छ परवा क तो परवा धन बांधा वाला हां नहीं है त दिमाग है त कले नाचै छ तो दिमाग है त ओहन करे डकैतवा भिरा देला हमरा परवा में ए के बजा कत हो बाप के बजा पति ने दगली पाती गांव के हम छी ना हम से बात करना तो फिर छ ना तो जल्दी से हमरा परवा देना त है कौन परवा बा उजरी वाला वो उजर का है से सौसे दुनिया देखे तो तोरे उजरी परवा बहुत उजरा परवा है ना बहुत है सारे हम ने चिरवई अपना धन के यतबे टा के रह या ना क्या फोरली
बच्चा के पोसली पालली तब नमहर भेलै घर पर छड़े एक बाजी हल्ला के लिए तो डरे याद के सब है सेबो के तो अपने हम अपने कहले से व्यवहार मत करे तो अपना परवा के तो छवा छी सेब ने ई कनी संभाल के हम हाथ उठे ए हाथ उठा के उठा के देख चीर दबा दोनों पानी के से कर छिया तो देखबा ही भगवान के पतवा के बेटी तो अपना छी और ये तो और डकत के ये करे बुढ़वा के या बताई झोटा पकड़ के पटा सुरल के फेंक पानी के करे बुढ़वा के एक बात के बेटा है त या फिर छाबा चीर दबा से कोई दे चीर दबा हां तो चीर ने दबा हर परवाच बचावे पठा ए मारे बेचारा के दे को पे घर में है नुका तो परवा के अल्ला क्या ना जान लिया फुसला तो ले रहे तो और मछ मुंडा पिघला के मरलो ना बास नहीं होता है ये तुझे कुछ भी पकड़ ले जहन मुरहरा परवा यान का हमर पर एरी के उड़ार लेल कई गए कबदर खसा पिघला के पेट ने तेरा को आगे मुंह में बचत खा ए मार दो धछनिया के कोई दो से चीर दो हमरा ने चिल्ले हां क्या ना ये कर परवा हमरा परवा के उड़ार लेल कई हैं लबरा परवा यान का ध देना छा ओ परबे न उड़ाल को तोरा बहु के तनी उड़ाई रे को ए वहर बात बाजा वाला के हां हम वो को रहता तो पिघला छोड़ दीती है ये देख ले हाथ में तू तोरा बउआ की भेल ए बेसी रे मुंह से कायाबा मोछ उखाड़ रबा से कह दे छिया की भेल कथी भेलै तो कौन कुकरम केला से कहता पेट रे कोकरिया बीमारी ने पाट लेल का बाबू ये बेकूफ हम छिए की भेल बड़ी बताबले बाजबै त के जो बुझला जे लडुआ के 50 गो परवा आयल है तब तो कौन उड़न खटोला परवा आयल ला उड़हरा यपटा हमरा पूरा परवा के घिच लेला ए बात से छै उधर का परवा के तोरा घर पर देखे छे हल्ला करे छे नहीं अबैया घर में दब काले चला देखा दे छे वो अपन परवदिया के ही हमर परवा हबा रुक नगरा उजरा परवा हां तोहर चिउ ने हां हमरे है ता बाबू हम तोरे चिउ ने ए मुंह में जूता हम फूस लेबा कोन हां बेटा कही के त तू ई बात केना सोचली जे उजरा परवा त तोरे चिउ हां त हमरे हो त कहबै ना हमरा खोप में का कि बेर 4 दिन से घिचल बजमान हां तोरा हम छोड़ देबा चिन्ह छी हमरा हां चिन्ह छी चिन्ह छी एक नंबर के लबरा बात में घाव वाला था ए बोला समझ के कथी बोलिए संभल के बउआ चपना बात है एकरा त हमर घर देख ले तोरा बपौती के छिया तोहर परवा पर होशियार था त घर में सज के रखा हमर कते होशियार है जला कट दबर के तोरा जका नहीं हो सब करम के भरल परवा से हमर परवा सतवारता है कि और नीक बात कहे त फुसला जाई बउआ तू झगड़ा करेगा जी करे तो उड़ेर तो ना देखला बेटा के सेत रहे त बेटा के चीर के हम अखिन तक फेंक देबा से ठीक है बात कह जो हमर परवा चुपचाप धया तू फरियावे जी हां और चाहिए कि तो कैला ओते परवा तो हमरा बेबानी क लेला से कह ना अरे हमारा अपने ते परवा है जते घर में लोग नहीं तते परवा है देखिए तोहर भाव के लगाइल हां तोरा मौसा के लगाइल तोरा भाव लगाइल कोते बाला कहि के खूब झगड़ा कइला देखा था रे समझा दही न त काट के गाय देबो तखनी ये के बात देखा बता मोछ पर छोट कर ले तो फिर तू कहिया तोरा झगड़ा का कोई जात तो 4 जोड़ा किन के ला दो ले तो 4 जोड़ा के बात नहीं है गोत्री ता सब पोछ पर का जवान के लिए परवा का से परवा ये उड़हरा का लो ये ले दे हे परवा जत्ते झगड़ा घर में सब का उड़ा ले और कुछ तू अभी अपना गलती बात बदलो बुझा ले पीपी जा एकरा मारे जूता से मुंह हगमान बना मुझे बाजू से तोहर परवा जे हमरा परवा कुढ़ाई के लगेला हम जे तोहर घर बार कुढ़ाई के किया था मारे क्या के मारे नहीं बजरे बदल की वरना को बस तू का बोल समझ ना अरे तू बेसी बुझाई
नहीं है तो बउआ हमरो जे तो तोहर लग तू रख हां चल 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 लेकिन हमर जेतौ ने जान ओछबे नहीं जेतौ हमर पढ़ा लिखल परवा तोहर मूर्ख के मार हो देखिए पढ़लहबा पढ़वा परवा उरी न है ना देखे छियै हम सब पढ़वा के बैठा के हम अपनो पढ़वा के ट्यूशन धरा दै छियै तोरा त सब मूर्खे कहतो हमरा गवार कहतो कैला कैला की बेरबा धन है छै जहा खाइ ले पिए ले दै छै जहा पोसे पाले टकरे रखते खाली तू पहलवानी लड़बी घर पर ए तो हम खाइला नहीं दै छलिए तोरा घरे मार मांगे छला पढ़वा भैया तू टेंशन न कर आइ से परवा खाए रसगुल्ला देबे कथी चल गुल्ला रसगुल्ला जे घर तो लेबे तोरा कैला फटे हा अपना खाइला खतबे नहीं करे परवा के रसगुल्ला खियो घर वाली के खियो तू रसगुल्ला खा हमरा रसगुल्ला खियो बोले तो जेबर देखिए मार दे चल चल ये दिन से खबरदारी अपना परवा के बहन करा जाय छै उजरी एक नजर नहीं लगबिए कथी उजरी गे तोरा से तो पहलवानी कर जी परवा ओकर तैयार छे वास्तव में तो की भइल तो हमरा ने मालूम छले ये मालूम नहीं घर में अपन भेले ना अपना भेले तोरा के रख ले तो तब